हर शइ खां आगाह कयो आहे। ऐं मां सम्झां थो त हीउ सोशल मीडिया जो दौरु आहे, मोबाइल मौजूदु आहे। ऐं जीअं मर्कज़ खां शेड्यूलनि जो ऐलान थी वियो आहे, उते तक़रीबन अल्हम्दुलिल्लाह हर जाइ ते अमल थिए पियो, ख़ुसूसन दौड़ में बहितरीनु नमूने सां अमल थिए पियो। जीअं त हिकिड़ी बहितरीनु रवायत दौड़ में साईं वारनि जेका हलाई आहे कैंपेन, त हर यूसीअ में तव्हां दोस्तनि खे घुराए ऐं तव्हांखे पंहिंजे हाल अहवाल खां बि आगाह कनि था ऐं मर्कज़ जे तरफ़ां जेको हुकुम आहे उहो बि अव्हांखे ॿुधाइनि था। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश कंदो हलां त गवर्नमेंट ऑफ सिंध चाहे थी त हीउ डिपार्टमेंट जेको आहे सॼो प्राइवेट कजे, हिननि जी जेका तनज़ीम आहे उनखे ख़तमु कजे। छो त प्राइवेट थियण सां असांजे ॿारहाड़ी जो जेको मज़लूम ग़रीब तबिको आहे उन जी तइलीम अॻिते हली ख़तमु थी वेंदी। हीअ तइलीम जेको तव्हां ॿारनि में पढ़ायो पिया, ॿारनि खे तइलीम ॾियो पिया, तव्हां कॾहिं बि कंहिं ॿार खां या उनजे वालिदैन खां इहो मुतालबो न कयो आहे त तुंहिंजे ॿार खे जूती कान्हे, तुंहिंजे ॿार खे साफ़ु कपिड़ो कोन्हे, तुंहिंजे ॿार खे कंघी ॾिनल कान्हे, तुंहिंजे ॿार खे जेको आहे वारनि में तेल लॻल कोन्हे, अखियुनि में सुरमो कोन्हे। पर तव्हां ॾिठो हूंदो त जेके प्राइवेट स्कूल आहिनि, सुबुह जो ॿार खे सवेरे उथारिजे थो, उनखे तयारु कजे थो, सूट पैंट पाराइजे थी, टाई उनखे ॿधिजे थी, उनखे मोटर साइकिल ते खणी स्कूल पुॼाए थो, वरी मोकल जे टाइम ते उन ॿार खे खणी अचिजे थो। ऐं हुननि जूं जेके फ़ियूं आहिनि उहे तव्हां ॼाणो था। असां वटि अलाह असांजे ॿारहाड़ी माण्हू खे हयाती ॾे कॾहिं बि पंहिंजे ॿार खां इहो पुछा न कई त बाबा तूं स्कूल अॼु वेह, तुंहिंजो उस्तादु आयो, तोखे सबक़ु मिलियो? न न न, इहा सॼी ज़िमेवारी असांजे प्राइमरी उस्ताद ते आहे। जे स्कूल नथो अचे तॾहिं बि उस्तादु पुछे, जे स्कूल अचे थो उनजी सार संभाल जेका बि आहे, तव्हां नंढड़ा हिकिड़ा ॿार आहिनि जिन खे अञा सम्झ बि कान्हे किन जी ॿोली कहिड़ी आहे, उनखे हीअ असांजो प्राइमरी उस्तादु तयारु करे हाई स्कूलनि में मोकिले। पर बदकिस्मती सां दुनिया लेवल ते सिंध जी त आख़िरी मक़ाम प्राइमरी उस्ताद जो आहे। थियणु ईअं खपे त जेको बुनियादु जंहिं बि शइ जो बुनियादु तव्हां ॾिसो, हीअ बिल्डिंग आहे, अगरि हिन जो बुनियादु बहितरीनु आहे त हिन बिल्डिंग जी का क्वालिटी बि आहे या उन जो को मयार बि आहे या उन जो को टाइम बि आहे। पर जंहिंजो बुनियादु सही न आहे उहा जल्दी में किरी पवंदी आहे। पर सिंध हुकूमत असांजी पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी हुकूमत आहे, जॾहिं त पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो नारो आहे रोटी कपिड़ा और मकान। हाणे मुंहिंजी नज़र में न को हू मकान ॾियण लाइ तयारु आहे, छो जो असांजो तव्हां ॾिसो त मकान जो जेको किरायो आहे सो 2700 रुपया आहे। अहिड़े झंग में जिते वेठा आहियो हिते बि 2700 में असांजी जाइ कान्हे। ऐं 1000 रुपया या 1200 रुपया मेडिकल अलाउंस आहे, जॾहिं त डॉक्टर खे ॾेखारण को बि भाती वञे त सिर्फ़ु हू ॾिसण जा 1500 2000 रुपया वठे। अहिड़े महांगाई जे दौर में जॾहिं त जेके असांजा जेके हुकुमरान आहिनि उन्हनि जो इलाज बि हाणे मुल्क फ्री, पेट्रोल फ्री, सुई गैस फ्री, बिजली फ्री, ऐं असां इहे सभु शयूं भरियूं था। पर उन हूंदे बि असांजो उस्ताद पंचुअल पढ़ाए पियो। 10 किलोमीटर 15 किलोमीटर 20 किलोमीटर परे आहे, तॾहिं बि रेगुलर स्कूल वञे पियो ऐं पंहिंजे नंढड़े मोती जहिड़े ॿारनि खे तइलीम ॾिए पियो। उनजे बावजूदि बि हुननि जा फ़ैसिला पंहिंजे जेके उन एयर कंडीशन एसिन में वेही थियनि था, उहो कॾहिं बि असांजे फेवर में न थिया। इंशाअल्लाह उहो ॾींहुं ईंदो, कामयाबी तव्हांजा कदम चुमंदी। सो हिमत ए मर्दा मदद ए ख़ुदा। तव्हां हर यूसी में 60-70 उस्ताद आहियो, जेकॾहिं तव्हीं इहे सभु जा सभु उस्ताद जॾहिं कराची हलंदो न त कराची ॾकंदी। लखे माण्हू ईंदा, लखनि माण्हुनि खे कंट्रोल करणु ॾाढो ॾुखियो। ॿी ॻाल्हि तव्हांखे हिकिड़ी अर्ज़ु कंदो वञा त असांजे मां हर दफ़े हीअ हाणे बि जेको मुज़ाहिरो थियो उन में बि मां हुयुसि, हालांकि मां हाणे रिटायर आहियां, पर उन जे बावजूदि बि असांखे पेट सां इश्क़ आहे, जेसिताईं हयाती आहे उनजो साथ ॾिबो। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे त जंहिं यूसी जा दोस्त गॾु हलो उहो हथ हथ में ॾेई हलो, को बि अॻिते पोइते न थिए। उते पंहिंजे तालके सां हथ हथ में ॾेई हलो, उन में तव्हांखे इहो फ़ाइदो थींदो त तव्हां जेके तालके दौड़ जा उस्ताद मुतहद हूंदव, आॾो तव्हांखे मां यकीन सां चवंदुसि त आॾो तव्हांजी कहिड़ी बि
मुश्किलात हूंदी उहा बि टुटी वई। ॿीहर हुननि तयारी कई, उन में अॻवानी मूं कई ऐं मूं सां तक़रीबन 100 जे लॻभॻि दौड़ जा उस्ताद आहे। जीअं असां वियासीं त पुलिस असांजे साम्हूं हीअं बीठी हुई ऐं हुननि रुकावटूं जेके असांजे साम्हूं कयल हुयूं, मां दोस्तनि खे चयो, मां चयो उछलायो। पुलिस कोशिशि कई थोरी घणी, हुननि जेॾी महिल उछलायो, मां चयो तव्हांखे त शर्म अचणु खपे त तव्हांजी जंग असां बि था विढ़ूं, तव्हां असांखे वेठा उस्तादनि खे कुटियो या मुलाज़िमनि खे कुटियो। थियणु ईअं खपे त तव्हां असांजा रस्ता रोक न कयो, पर छा आहे, हू मुलाज़िम आहिनि, हुनजी बि मजबूरी आहे, हुननि खे बि हुकुम थियनि था। हाणे 6 तारीख़ जे लाइ जेके बि दोस्त हिते वेठा आहियो या जेके न आहिनि आया, हिकिड़ो दोस्त रुगो, जेतिरा 20 वेठा आहियो न, तव्हांजो त हिकिड़ो दोस्त ज़रूरु हूंदो। फ़क़ीर जड़नि जा त 50 दोस्त आहिनि, पर ईअं आम उस्ताद जो बि हिकिड़ो ॿ जेके ज़माने जा घटि माण्हू आहिनि, तॾहिं 2 टे माण्हू जे हुननि ते तव्हां महिनत कंदो त ही 13-14 माण्हू थींदा ऐं 14 माण्हू हर यूसी मां जॾहिं उते लहंदा। ऐं इहो कोन भाड़बो त अलाइन सां पाणींदा न, असांजो मक़सदु आहे पेटियल सरे फ़हिरिस्त हुजे ऐं वधि खां वधि पेटियल हुजे। असां छो चऊं त फलाणो बि ईंदो, टीरो बि ईंदो या मटीरो बि ईंदो, असांखे आसिरो न आहे करणो। ईअं आसिरो अगरि कंदासीं त पोइ वरी घटिजी वेंदासीं। हू बि चवंदा हुआ ही हुनजो तइदादु वॾो आहे, प्राइमरी जो इहे पाण ईंदा, पोइ उते वरी माण्हू चंद बचंदा त उते बि ॾिसण वारा रपोर्ट जेके ॾींदा आहिनि त साईं कोन्हे मज़ो मिड़ी हिन सां माण्हू गॾु न आहिनि, ईअं पिया था कनि। पर इनशाला अवाम उस्ताद अहिड़ी ताक़त आहे, जेकॾहिं उते लहे थी न त गवर्नमेंट मजबूर थिए। पेंशन कटौती, पेंशन कटौती, पेंशन कटौती, DRA allowance, DRA allowance, DRA allowance, group insurance, annual fund, annual